कस ओ मंटोरा, कुछु खाए पिए ला देबे के मोर थोथना ल निमगा टुकुर टुकुर देखते रहिबे? अरे ओकरे, अच्छा का खाओं ओला बताओ, अउ नहीं त का। अच्छा, दो प्लेट बर्गर, दो प्लेट इडली, दो प्लेट सांभर। तुहू ह ना, बासी लात हँव, बइठा। आगे ना लाइन में। बड़ा का खइहा तेला बतावा। चले क्या बासी जल्दी। लात तो हँव। बासी खात खात एक ठो गाना याद आगे। अई, का गाना जी? बटकी म बासी अउ चुटकी म नून, होटल म भजिया झड़कथे वो। ए, ये गाना तो महूँ सुने रहेंव। वाह, सुनबे कइसे नहीं वो, गाना ह बढ़िया हे। ठीक हे जी। अउ सुन ले मंटोरा, आज कभू गुड़ाखू ला झोरे भुलाए, त फेर सोच लेबे। अई, नहीं भुलाओं जी, नहीं भुलाओं, कल गलती से भुला गे रहेंव। बात नहीं हे कका, बस वही हे, जइसे ही सुरताए बर पार म बइठबो ना, त गुड़ाखू लगथे हमन ला। अउ एक ठो नारियल लगही उद्घाटन बर, अउ तीन ठो राजश्री, एक ठो विमल। हे दादा, तुमन विमल राजश्री खाथव जी? अई, आदत नहीं हे कका। हव, हव, लाए हँव, मंटोरा ल कहे रहेंव जोर देबे कहिके, देख ना वो झोला ला। कका, एमा तो कुछुच नहीं हे गा। नारियल अउ अगरबत्ती हे, फूल उल हे, अउ गुड़ाखू विमल कुछ दिखे नहीं हे। ए दे, ए साले ह फेर भुला गे। बार बार समझाओं, बांधो मड़ी मसाने, नाम हवय मोर चंदवा बइगा, तैं ह का नहीं जाने। कका, ये जोंक वाला मंतर हे? ए, मोला नहीं आए, मैं इसने कहि दे रहेंव। तहूँ अब्बड़ लबरा हस कका गऊ के। अई, का चाब दिस नोनी? रह ना देखत हँव, निमगा गुजगुल गुजगुल लगत हे। ले देख, मैं खड़े हँव, इस टेंशन मत ले, देख के बताबे। कस ओ मंटोरा, कुछु खाए पिए ला देबे के मोर थोथना ल निमगा टुकुर टुकुर देखते रहिबे? अरे ओकरेच बर तो आए हँव जी, खाए बर पूछे बर का बनाओं कहिके। माने अभी तक तैं कुछु नहीं बनाए हस। 2 मिनट में बन जाही, तुम ओकर चिंता छोड़ा ना, का खइहा तेला बतावा। अच्छा, का खाओं ओला बताओ, अउ नहीं त का। अच्छा, दो प्लेट बर्गर, दो प्लेट इडली, दो प्लेट सांभर। तुहू ह ना, बासी लात हँव, बइठा। आगे ना लाइन में। बड़ा का खइहा तेला बतावा। चले क्या बासी जल्दी। लात तो हँव जी, इहाँ बनिहार खोजे जाना हे, तोला हरियर सूझे हे। अई, बनिहार खोजे जइहा? अरे हव, दवाइयो छिंचवाए बर हे, अउ करगो निंदवाए बर हे, अब्बड़ करगा दिखत खेत म। रोगहा करगा मन हमरेच खेत म कइसे जागथे जी? अब ओला तो इच्छा जाना हे वो। अरे बनिहारो तो मिलना मुश्किल हे जी, ठेका वेका दे देवा। अरे ठेका म काम नहीं होय वो, निमगा अदर कचर कर देथे जाने। देखा भाई, तुम इच्छा जाना, बासी लात हँव मैं। ला ना दादा, ला ना जल्दी गा। रुक, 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 रुक। अउ का होगे जी? पताल चटनी झन पीसबे, महंगा होगे पताल ह। कतेक महंगा होगे? 20-30 रुपया होही। तहूँ हव मंटोरा, 80 रुपया होगे हे, काली 90 हो जाही। ए दादा, एकेच किलो बाँचे हे। नहीं पीसँव, मिर्ची चटनी पीस देथँव। हाँ, अभी जाने हस ना। कुछु कहि मंटोरा, हमर बासी के स्वाद ल ना कुछु ह नहीं पाय जी। अब्बड़ स्वाद हे, एक नंबर। मिर्चा चटनी में तो आनंद आ जात हे। ए मंटोरा, ए बासी खात खात एक ठो गाना याद आगे। अई, का गाना जी? बटकी म बासी अउ चुटकी म नून, मैं ह गावत हँव ददरिया, तैं कान दे के सुन चना के दार। बागे बगीचा दिखेला हरियर, हे बागे बगीचा दिखेला हरियर, टूरा हे परबुधिया, होटल म भजिया झड़कथे वो। ए, ये गाना तो महूँ सुने रहेंव। वाह, सुनबे कइसे नहीं वो, गाना ह बढ़िया हे। अच्छा चल ठीक हे, मैं जात हँव बनिहार खोजे, अब मोर खाए पिए के व्यवस्था कर देबे, झोला वोला म भर देबे, ठीक हे? हाँ हाँ ठीक हे जी। अउ सुन ले मंटोरा, आज कभू गुड़ाखू ला झोरे भुलाए, त फेर सोच लेबे। अई, नहीं भुलाओं जी, नहीं भुलाओं, कल गलती से भुला गे रहेंव। निमगा आन आन के खेत में जाके मांगथन, हमला अच्छा नहीं लगे। पहले गुड़ाखू या जोराना चाहिए, फेर रोटी, फेर जो जोरना हे वो, समझे? हाँ मोर देवता, हाँ, नहीं भुलाओं। अरे जोकाड़ो मन खाली हे का? जानत हस कुछु? अरे वो निमगा वीआईपी बनिहार हे जी, ओला कहाँ लेगबे? बूता कम फरमाइश ज्यादा हे हमन के। अरे तब कइसे करबे? मजबूरी म लेगेच ल पड़ही। जावा ना पूछ लिहा, अइसे अइसे डिमांड रखही तुम्हर होश गायब हो जाही। ले ठीक हे, देख लेथँव, जमही त ले जाहूँ जी। चलो अच्छा हे, सब इच करा बइठे हे। सुनथस ओ जोकाड़ो? अई कका तैं बता गा, कइसे आना होइस? अरे वही नींदे कोड़े बर कहे आ रहेंव वो। अई का निंदाई गा, करगा? आहो, करगा अब्बड़ परेशान कर डारे हे। अब्बड़े घाम हे कका, अब्बड़ समस्या हे अभी खेत खार जवाई हे। कइसे करबे वो? काम तो काम हे, करेच ल पड़ही। कब ले जाना हे कका? अरे आजे ले चला ना। चला ना, नहीं हो जाबो का आजे नहीं कका मन के। आज कहाँ बनही वो बड़का रही कहूँ। आज तैयारीच नहीं करे हन, रोटी सोटी बनाएच नहीं हन। कल ले चल देबो गा, कल सौंपे रहे। बन जाही, कल हो जाही तब बन जाही। ले त फेर कल जाबो। अउ सुन तो कका, कतका हे रोजी? जो गाँव म रेट चलत होही वही रेट दूहूँ जी। नहीं, वो तो ठीक हे कका, रेट तो जो चलत हे वही लेबो। ठीक हे ना, त फेर चला कल, कै झन होत हव? अब हमर ग्रुप म तीन झन, पाँच झन लगभग हो जाबो। बस पाँचे झन? त तो लंबा हो जाही वो, एक हफ्ता पूर जाही। त का होगे कका, धीरे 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 जाबो। लेवा ठीक हे, फेर मैं जात हूँ, कल अइहा फेर सौंपे रहे, वही करा जाना हे। कोन करा जाना हे, कोन खार ती, कोन पाइन म? ए गौहारी नार। कका एक ठा बात कहूँ का? अई बता ना जी, बता ना, अउ का हे? ओ का हे ना कका, हमन के एक ठो शरत हे। बता ना वो का शरत हे, सब शरत ल मांगे हँव, पूरा गाँव ल खोद डारे, बनिहारे नहीं मिले। ज्यादा बड़ी डिमांड नहीं हे कका, बस वही हे, जैसे ही सुरताए बर पार में बैठबो ना, त गुड़ाखू लगथे हमन ला। अउ एक ठा नारियल लगही उद्घाटन बर, अउ तीन ठा राजश्री, एक ठा विमल। हे दादा, तुमन विमल राजश्री खाथव जी? ऐ, आदत नहीं है काका, ऐसे बिना वो जर्दा के खा लेथन, टाइम पास। ठीक हे दादा, ठीक हे, शर्त मंजूर हे एकदम। ले ठीक हे काका, त कल आथन हमन। हाँ, हाँ, पहुँचिहा। ले त मैं जात हूँ, अउ एक झन दवाई छींचे बर कहे बर हे, उहू ला खोजिहूँ गा गाँव में। अरे दवाइयो छिंचवाबे का काका? हाँ वो, सब कति ले कीड़ा मकोड़ा मन परेशान कर रखे हे। मोर डिमचुल बेटा तो ठलहा हवय, कल इतवार हे, स्कूलो नहीं जाए, ओला कहि दूहूँ। ये ओला दवाई छींचे आथे वो? तहूँ गजब करथस काका, पूरा गाँव के दवाई छींचथे हर रविवार के। ए, ठीक हे रे भाई, मोला का दिक्कत हे? हाँ ले त फेर हमन आबो सबके सब कल। हाँ, हाँ, पहुँचिहा दादा। कहाँ रह गे बनिहार मन गा? 8:30-9 बजने वाला हे। एती 12 नहीं बजे, चला चला कहे लग जाथे गा। बड़ा समस्या हे। आई काका, तैं अकेले नींदे ल भिड़ गे हस गा? आई, आगे तइसे लगत हे। वाह, तुमन कइसे बेंदरा कस बइठ गे हव? अउ तुंहर बाकी संगवारी मन कहाँ हे? दू एक झन दिखत हे। काला बताबे काका, हमरे ग्रुप के आदमी मन धोखा दे दिस। जाबो जाबो कहत रहिस, निकले के टाइम अंते चल दिस। अइसे म तो पहा जाही वो, 2 महीना पूर जाही अतके चूता ह। वो सब ला छोड़ काका, मंगा रहेन तेला लाए हस? हाँ, हाँ, लाए हों, मंटोरा ल कहे रहें जोर देबे कहिके, देख ना वो झोला ला। काका, एमा तो कुछुच नहीं हे गा। नारियल अउ अगरबत्ती हे, फूल उल हे, अउ गुड़ाखू विमल कुछ दिखे नहीं हे। ए दे, ए साले फेर भुला गे, बार बार समझा रहे हैं। ए, ओमा नारियल अउ अगरबत्ती हावे कि नहीं? हाँ काका, नारियल अगरबत्ती तो हावे। चल, एक ठा काम ला तो ठीक करिस हे। एक काम करा, तुमन नारियल वारियल फोरा, अउ मैं ह लेके आत हूँ तुम्हर व्यवस्था ला। हाँ काका, बन जाही। अरे, वो दवाई छींचे कहे रहे, नहीं लाए का डेमचुल ला? ए दे तो खड़े हे गा पीछू कोती के। ए हा, हमर खेत नो हे बाबू, एमा मत छींच डारबे। बिल्कुल नहीं छींचों, जेमा कहिबे वहीच म छींचिहूँ। दवाई वाला तो नहीं लाए हवय, उहू ला जोरे ल भुला गे हे। एक काम कर, तहूँ ए नींदे कोड़े ल भिड़ जा रहा, आही त छींच देबे। नहीं, नहीं, मैं निंदाई कोड़ाई चक्कर में नहीं फंसों, मोला खाली दवाई छींचना हे, बस बात खतम। लेवा चला भाई, भिड़ा जल्दी। सौंके रहे, सौंके रहे, काम ला थोड़ा उसरई हे। वो सब तो ठीक हे, काम तो हो जाही, जोंक ओंक थोड़ी हे। आई, अब एक दू ठा होही तेला मैं कइसे जानिहूँ वो? नहीं काका, फिर भी जोंक ओंक धरही त फेर समस्या हो जाही। ले ना मैं रहूँ, मैं ह नहीं डराऊँ। तहूँ ह ना गा। अरे तैं ह नहीं डरास दादा, त हमन तो डराथन। हव गा, अब्बड़ डर लगथे हमू ला। जोंक होही त भाई हम करबेच नहीं करन। अरे अब खेत खार में एक आध ठे जोंक नहीं रही हो, मैं निकालिहूँ, टेंशन मत ले, लेवा मैं बांध देथों खेत ला। पहले त गुड़ाखू के व्यवस्था तो कर, गुड़ाखू अउ राजश्री के। हव, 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 लात हों, चलो ओकरेच बर जात हों घर, तुमन निंदाई कोड़ाई शुरू करा। अरे हाँ, मैं तो भुलाई गए। अरे टूरा, ए खेत ह मोर नो हे रे, ऊपर के खेत हरे। अउ तहीं भिड़ गए हस। वो तो अच्छा हे, दवाई नहीं हे। कइसे रे डेमचुल, बिना पूछे ताछे खेत में पेल देस बाबू तैं ह। अभी नारियल तक ला नहीं फोरे हमन। भोरहा हो गया था बड़का दाई, भोरहा। मैं कहत रहें बने गुड़ाखू अघस लेते ना, भिड़ते ना इकट्ठा। ले दादा, पहले गुड़ाखू लात हों तुंहर। वाह, ओतका बेर तो दुए झन रहा जी, ए तोर संगवारी मन कइसे आ गे? काहे न काका, किसान हब्बर कचकच हरे से। ते नाम से मन भाग के ती आ गे। ले ना काका, जल्दी खेत ला बांध गा। तुमन सुरुच कर डारे हव, ले ठीक हे, बांधत हूँ। अंतर बांधव, मंतर बांधव, बांधव मड़ी मसाने, नाम हवय मोर चंदवा बइगा, तैं ह का नहीं जाने। काका, ये जोंक वाला मंतर हे? ए, मोला नहीं आए, मैं इसने कहि दे रहेंव। तहूँ अब्बड़ लबरा हस काका गऊ के। तुंहर बात सब ला छोड़ा ना जी, गुड़ाखू लाए हो, ये बतावा। हव, हव, लाए हों, ओ पारे में हे, बइठ के घसिहा। ले पहले काम कर लेथन थोड़ा बहुत। हव काका, हव। 5 मिनट करथन, तहाँ गुड़ाखू घस लेबो। हाँ दादा, 5 मिनट में गुड़ाखू घसे तुमन जी। कइसे करबे काका, आदत हे उसने तो। लेवा भाई, काम ला करा पहले, मैं ओती पार में बइठे हूँ। आई काकी, कुछ चाबत हे का मोला? आई, का चाब दिस नोनी? रह ना, देखत हूँ, निमगा गुजगुल गुजगुल लगत हे। ले देख, मैं खड़े हूँ, इस तरह टेंशन मत ले, देख के बताबे। तुमन कइसे दूरी आ गए, निमगा जाना वाना कुछ हो गए तइसना। तैं टाइम पास झन कर, तो देख तो काय हो। गए तो जोंकेच होही। अब हम 1 मिनट नहीं रुकन ए खेत में। ए दादा, हो तो गे। काका देख न गा, देख न गा। अब नोनी, मोला डर लगथे दादा, मैं नहीं देखूँ। देख ले, अभी तो बड़ा कहत रहे नहीं डराऊँ कहिके। अरे वइसने कहि पार रहे हो। ले मैं जात हूँ दादा। निकाल गा निकाल, हमन थोड़ी निकालबो, टूरी पिला ना हमन। ए दादा, ए दे जोंकेच हो, ले नान बूटी हे त चल बन गे। ए दे मोरो गोड़ाई ला चाब दिस। पीला हे नान नान, दिक्कत नहीं हे, लाव न मैं निकाल देथों। ए दादा, ए तो जबर जोंक, मैं नहीं निकालों दादा। अरे तैं नहीं निकालबे त कोन निकालही? तोरे खेत हे। निमगा जोंक मन ला पाल पोंस के रखे हे। हमन नहीं पोसे हन ओ दाई, हमन काबर पोसबो? पानी वानी बोहात बोहित आगे होही एको ठा। दाई हम नहीं नींदन, हम घर जाबो, हमू घर जाबो, हमू नहीं करन। ओहो, त मैं थोड़ी रुकथों जोंक वाला खेत में जी। बड़ा समस्या हे। रह मैं डेमचुल ला बुलात हूँ, वही निकालही। बुला ना त वो जल्दी वो। अरे बेटा डेमचुल, डेमचुल। डेमचुल हाजिर है, बताइए, आ गया क्या दवा? ए, दवा नहीं आहे रे डेमचुल बेटा, ये तो जोंक धरे तेला निकाल दे रे दादा। ओहो, 6-6 फीट के आदमी होके नान बूटी जोंक ला डरा जाथे, एक बित्ता के जोंक नहीं है। वाह, त नी डराबो जी। देख रे बेटा डमचूल, जल्दी ये जोंक ला निकाल के फेंक एती ले। कस रे जोंक, डेमचुल ए खेत म हाजिर हे, तोला मालूम नइ हे बे? अभी भूंज बघार के खा दुहूं, फेर तोर परिवार के मन खोजत रही, कहाँ गे मोर लइका कहिके। आय ददा, निकलिस। ओ कका, तैं तो खेत ला बांधहूं कहत रहे गा। ए, मोला नइ आय बाबू बांधे रे, नहीं तो बांध नइ देतेंव। वाह, त मोला बताय रहते, मोला आथे। ले ना बांध दे गा। दाने दाने केसर का दम, बोलो जुबां केसरी। वाह रे साले जुबां केसरी वाला। अरे मंतर ए कका, तैं नइ जानस ए सब ला। चला तो जल्दी जल्दी नींदा, कम से कम आज बस नींद देवा। गोठियाथस सुन तहूं, आजेच बस नींद देवा, मतलब एक हफ्ता चलना हे अभी बुता काम हे। अइसने जोंखा खेत म हमन नइ सकन जादा नींदे। लेबर रोजी ला डेढ़ गुना ले लिहा। डेढ़ गुना कम हो जाही कका, डबल कर देबे ना। वाह, देखा तो संगवारी हो, आजकल के बनिहार मन के डिमांड ना।